अरे सुनिए काकी काका हो आयो बड़ी पलन बाटे पाका हो का बुझाई। रामला चौरसिया जिंदाबाद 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 बिस्कुट छाप जिंदाबाद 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 रामला चौरसिया जिंदाबाद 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 बिस्कुट छाप जिंदाबाद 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 सुनिए काकी काका हो अबरी पलन बाटे पाका हो। ए चाचा सुनिए काकी काका हो अबरी पलन बाटे पाका हो। जितावे के बाटे जितावे के बाटे रामलो चाचा जी के पारो सद बनावे के बाटे। बिस्कुट छाप पर मोहर लगावे के बाटे रामला चौरसिया जिंदाबाद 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 बिस्कुट छाप जिंदाबाद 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 रामला चौरसिया जिंदाबाद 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 केहू के तो झांसा में न आए के बा क्रमांक संख्या 6 ना भुलाए के बा। केहू के तो झांसा में न आवे के बा क्रमांक संख्या 6 ना भुलावे के बा। वोटवा देवे के बाटे खास हो जीती है तो करी है विकास हो। समझावे के बाटे समझावे के बाटे रामलो चाचा जी के पारो सद बनावे के बाटे। बिस्कुट छाप पर मोहर लगावे के बाटे रामला चौरसिया जिंदाबाद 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 बिस्कुट छाप जिंदाबाद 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 रामला चौरसिया जिंदाबाद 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 चैनपुर उत्तरी के भगिया जगावे के बा इनके के ताज पहिरावे के बा। चैनपुर उत्तरी के भगिया जगावे